मुंहिंजी डायरी मां ओ पिरी तुंहिंजी यादि मूंखे पल पल मारे थी। तूं त अलाए कहिड़ा वण वसाए वेठे। इहो बि न सोचई त तुंहिंजे मजनू आशिक़ जो छा थींदो। छा मां तोखां सवाइ ज़िंदगी गुज़ारे सघां थो। ओ पिरी प्यार त इबादत हूंदो आहे, जेका इबादत त मरण घड़ी तक कबी आहे। छा तोखां इहे वाइदा कसम सभु विसरी विया जेके तो मूं सां कया हुआ। छा मुंहिंजी मोहब्बत में का कमी रहिजी वई जो तूं मूंखे छॾे हलियो वई। तुंहिंजे यादनि जो ॾीओ मुंहिंजी दिलि में हमेशह जलंदो रहंदो। पहिरीं तूं त वफ़ा जूं ॻाल्हियूं कंदो हुएं, पोइ इहा बेवफ़ाई वारी ॻाल्हि किथां आई। अॼु तोखे ज़रो बि अहसासु न आहे। को ॾुखी राह में रुलाइण चङो न आहे। मां तोखे पिट पारां तो नथो ॾेई सघां। तूं त दरगाहनि ते पड़ बासे छॾींदो हुएं त पाण न टुटंदासीं। छा पहिरीं इहो बि प्यारु आहे। वाह पहिरीं तुंहिंजो प्यारु। तूं त पंहिंजी उमिरि बि मूंखे ॾींदो हुएं। पोइ हाणे तोखे छा थी वियो आहे जो मुंहिंजे मरण जूं दुआऊं पियो घुरीं। पहिरीं मूंखे तुंहिंजो प्यारु खपे, तुंहिंजो दीदार खपे। ख़ुदा खे मन मुंहिंजी मोहब्बत जी तोहिन न कर। मोटी आ पहिरीं इहे ॻाल्हियूं, इहे रस्ता तुंहिंजो राह निहारे वीरानी महसूसु ॾियारींदा आहिनि। ख़ुदा रा कुझु अहसासु कर। मोटी अच त मोहब्बत जा मेला मचायूं, वरी के मोहब्बत जा गीत ॻायूं। हा, मोहब्बत जा गीत ॻायूं।